बोलो काली मैया की जय। बोलो मौली दाई की जय। बोलो पहाड़ा वाली माता की जय। शीतला मैया की जय। वो वाला पैर दिखा। हाँ। आत हँव भाभी। चल जल्दी चल, जल्दी चल। दौड़ो, दौड़ो, दौड़ो। दौड़ो किट्टू, दौड़ो किट्टू। स्टॉप, रुक जाओ, रुक जाओ। काकी आ रही है। हेलो गाइस करो। करना, घूमू नहीं ले जाऊंगी, झूला भी नहीं झुलाऊंगी, देखना। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे बीएससीजी ब्लॉग में। त आज हरे अष्टमी पूजा, त होत हे, नौ कन्या खिलाने वाला हे सब झन हा। त वही में अपन भाभी हा रिकॉर्ड करहूँ ऐसे करके लइका मन के। त अभी बस ओकर मन के हाथ पैर में, हाथ में नहीं, पैर में आलता लगात हे। त संगवारी हो, नवरात्रि के शुभ उपलक्ष्य में मैं अपन फेवरेट भगवान, अपन फेवरेट माता से मिलात हूँ, आप मन ला दिखात हूँ कि मोर फेवरेट भगवान कोन हरे। त चलो आप मन ला मिलात हूँ, का बोलही देखो। ए देखो जग जननी, ए हरे मोर माँ, मोर फेवरेट हीरोइन, अउ मोर पापा फेवरेट हीरो गाँव गे हे, आए नहीं हे। त ए मोर फेवरेट भगवान हे। हर सब झन के फेवरेट भगवान तो माँ बाप ही होथे, काबर कि, काबर होथे हो? बता ना। काबर होथे? तुही मन बताओ। काबर होथे बता। त संगवारी हो, मैं थोड़ा से बकबक बाद में करहूँ, अउ काबर होथे नहीं होय, ओला मैं बाद में बताहूँ आप मन ला। अभी चलो, लइका मन खावत हे, ओला दिखात हन। हमर घर नौ देवी दुर्गा माँ पधारे हे, अउ नौ झन से ज्यादा हो गए हे। इतना मतलब का हो गई माँ? 10 झन हो गए। 10 झन ले भी ज्यादा हो गए, तइसे लगत हे। लंगुरवा हे। अउ मोर माँ अब भी गाँव ले आइस हे, अउ मैं सुतूंगी, बस बिस्तर पे लेटे रहे, फोन करिस त आ हूँ। त चलो आप मन ला दिखात हूँ। त संगवारी हो, मोर माँ हा खेत के मेड़ में बोहे का का भाजी हो? खट्टा भाजी, चेज भाजी, पटवा भाजी, अउ भिंडी, टमाटर, भांटा। टमाटर, भांटा। अउ का बोहे? अभी छोटे छोटे हे, हाँ। चुचुटिया। चुचुटिया। साग सब्जी अब्बड़ महंगा हो गए। आप मन के घर में जगह उगा हे त मार दूँ, बता दो। मैं पीट पाट देता हूँ, मोर दिमाग खराब होथे। त संगवारी, इतना महंगा हो गया ना सब्जी कि मोला ऐसा लगथे कि मोर घर में थोड़ा जगह रहतिस त मैं साग सब्जी उगा डरते। तिली बोहन। वो दे राहेर तिली तको बोहे। जो मेड़ रहिथे वो हमेशा वेस्ट होथे, त एमन मेड़ के उपयोग करथे। हमर खेत उत तो ज्यादा नहीं हे, 80 डिसमिल हे ना माँ? अउ का बोलथे, पहिली भर्री बोला, ओला त हमन बेच डरेन, बेच के पैसा ल खा डरे हन ना माँ? हाँ। खा डरे। त अभी 80 डिसमिल हे। हरदी बोहन आधा किलो। ये देख। हरदी वा। त एमन मेड़ के बढ़िया उपयोग कर। बता देवा तू मन ह। अउ का का डालथे? हमन पहली बार बोए हन। अउ आज संगवारी हो, हमन जाबो फिर दुर्गा माँ घूमे बर। नींद आथे। त चलो लइका मन के दिखात हँव चोरबे चोरबे। मोर ख्याल से यहाँ नौ ज्यादा लगत लइका मन। ये दो जन हैं। ये दो जन। मैं नहीं, वो और ये। नहीं, मेरे को मामी बुलाई, मैं नहीं। ते कोन मेर बैठबे? तो ज्यादा हो। मैं जा रहा हूँ। का हो, गुस्सा हो गइस का? हाँ? दिखा तो पैर ला। अरे वाह, कितना सुंदर दिखा तो पैर। कोन लगाइस नोनी? हाँ? कोन लगाइस हे? ए हरे एकर मन के सिंगार के सामान। एक दाना खाऊं मैं, एक दाना। आ ना बुगली, आ, आ। आ, खवा दूं तोला। आ? गे तेमा वा? हो गे हे, ज्यादा हो गे कि वो अपन बल अपन बहिनी ल बैठे चिट्टी हा। चिट्टू, तू भी खाएगा बाबू? चिट्टू, तू भी खाएगा? कौन सा भगवान बना है बाबू? चिट्टू, कृष्ण भगवान बना। कौन दिया पैसा? बैठा देना वो बेचारी सुबह कान के। बैठ ना। चल, चल, छोड़ दे, चल। दे दे, जाओ दे, आ काकी छोड़ेगी, जा। चल। जा, काकी छोड़ के आएगी, जा। जा मीठी, छोड़ के आ जा बेटा, जा। ए, ये कौन बैठे हे? बोलत भी नहीं हे। जगह कम हो गे। किट्टू, नानी कहाँ है, नानी? बाबू, भैया छोड़ के आएगा, जाओ। किट्टू। नानी, आ जा। जा, नानी, छोड़ के आना, जा। चल ना, खाना खा के जाना। किट्टू, भाई। किट्टू। देखो दादी। देखो, आजा। जोर से बोलो। जय माता दी। सारे बोलो। जय माता दी। मिलकर बोलो। जय माता दी। चिल्ला के बोलिए, तुम दीदी आ जाओ, देख रहे, तुम नहीं बैठो। देख, जाओ तुम वहाँ पे। हनी, थोड़ा सा हट ना, पूजा करने दे, फिर दे लेना। मोर वीडियो ल कौन कौन देखथव तुमन? अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब करे हो कि नहीं? शेयर कौन कौन ला करे हो? चलो बताओ। सब झन ना अपन माँ मन के मोबाइल ला मांग के। हो गया ना? हाँ, हो गया, फिर थोड़ा थोड़ा। पानी। मम्मी, मम्मी, पानी है माँ। मम्मी। नहीं, आज ही करनी, पूनम की तैयारी कर रही, पता नहीं। देखो संगवारी हो, एकर मन के खा खा हालत खराब हो गए, बैठे के भी हिम्मत नहीं है, मन सो सो खात हे। इसको देखो ना, इसको। ये देखो, ये मैं बोला था। हाँ? भैया, तुमन एकदम स्ट्रांग वाला भगवान बनो भाई। लीडिंग लड़ांग वाला भी। हाँ, देख, एकदम स्ट्रांग है। के घर खा डरे हो तुमन अभी तक? तीन घर। भगवान मन ला कतको खाए ल देथे, ओकर मन के पेट नहीं भरे। ओ, दू घर अउ? हाँ। काकर घर अउ? बुगाला मन के घर अउ हिमांशु भैया के घर। हाँ। हाँ, बुला हे। कत्ते खा डरे नहीं पता। लंगूर बा। नहीं वो, एमन खा खा थक गे, तेला कहा था। भगवान मन के अतका शक्ति रहिथे कि ओमन थके नहीं। लइका भगवान थक गे। मम्मी। खुश रहो। तू एक ठो भी ना तेरे को, अब तू आ गई ना खाने के लिए, जा। हमेशा। एमन सब घर खा खा के आज। हाँ, अभी तू घर आ जा, तू खुशी रहा। सबके तुहर मन के मिल गे सामान हा? हाँ? तुहर मन के सामान मिल गे ना? एमन अभी झगड़ा होवत रही, सबको झन, "ए मोर हरे, मोर हरे," ऐसे बोल के। वाकई में जो भी इंसान कहे ना, लइका मन भगवान के रूप होथे, सही बोले भाई, गलत नहीं बोले, है ना माँ? ए बेचारा का मिले तोला लंगुरू वाला? हाँ? रुमाल। वो तो एकदम कुशल के थोकन ही रहा ना जी। हाँ, इससे अपने आप नहीं बने, तू कहे। क्या होगा? हेलो फ्रेंड्स, देखो। काय? Hello friends. ए दे, मॉडल भगवान हरे भैया, ए मन हा। देखे। अउ लंगुरवा बैठे हे का? लंगुरवा। चलही, चलही, चलही। ओमे नहीं डाला, एला हाथ में धरबे थोड़ा सा। सीधा हाथ में बेटा। हाँ, एक आध कन देथव, थोड़ा थोड़ा, ज्यादा नहीं देथव। ए देखो, एक ठो पागल। एला कैसे करबो? ईशान, जय जोहार बोल तो ईशान। बोलो दुर्गा मैया की जय। बोलो काली मैया की जय। बोलो मौली दाई की जय। बोलो पहाड़ा वाली माता की जय। शीतला मैया की जय। चलो प्रस्थान करो। ईशान। जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बाय। रुको, रुको रे, रुको। तो संगवारी हो, आज के वीडियो में कोई वॉइस वगैरह नहीं दे हूँ, जैसे मैं रिकॉर्ड करे रहे हूँ वैसे ही अपलोड कर दे हूँ। तो आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस, लाइक शेयर सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मिलथन हमन नेक्स्ट वीडियो में, बाय बाय।